ॻोठ मोहम्मद यूसुफ पालारी जे दोस्त ज़ुबैर पालारी चूंडियो माणियो ही ख़ूबसूरत नज़म। बुसी हीअ हयाती अवां खां पोइ थी आहे, बुसी हीअ हयाती अवां खां पोइ थी आहे, न खिल ऐं ख़ुशी का न रौनक रही आहे। उहे नैण जेकी तकींदा हा मूंखे, उहे ज़ुल्फ़ जिन खे निगाहुनि चुमियो थे, उहे टहक जिन खे हवाउनि छियो थे, उहे वाटूं जिन ते रखिया पेर तो थे, उहे वाटूं जिन ते रखिया पेर तो थे, उहे सोगवारीअ में रस्ता रोअनि था। उहो वण खबड़ जो अवां जे अङण में सखियनि जे चपनि ते ॿुधी नाव तुंहिंजो उदासी में आऊं भरींदो रहे थो। उहो खूह जंहिंतां तो पाणी भरियो थे, उहो रोज़ तुंहिंजूं त राहूं तके थो। उहे छेलड़ा छोरड़ा थी विया खणी हिंज भिटनि ते घुमाई थे, जिन खे वॾी ओ धनारण मिठी ओ तंवार, बुटो तो सवा धण लॻे थो समूरो। ॿुधियूं कोन बकरियनि तंवारनि से तुंहिंजूं छॾियूं तिन त ॿारनि से रांदियूं समूरियूं, मज़ाकनि में जिन सां करे खेंचलियूं तो रहीअ रोज़ तूं थे जो लाटू बिलोरें। उहो वण कंडीअ जो पुछे थो अवां जो, वेही छांव जंहिं में ॾेई ट्रेक थुड़ जी, वचन ते कयासीं ॿिन्ही गॾु रहण जा। उहो अॼु अकेलो ॾिसे थो जो मूंखे करे दर्द महसूस मुंहिंजो मिठी पो, करे दर्द महसूस मुंहिंजो मिठी पो, करे पन पीला हू छाणे छॾे थो, न ॿूर टारियनि न संगरियूं झले थो। अवां खे त छाहे अवां ई अवां जे छिणियल वाइदनि जे पननि खे लताड़े, हथनि ते हिना जा नवां रंग ठाहे, असांजे अंदर जा छॾेई महल टाहे, मगर कोन सोचई भला छो न सोचई, मगर कोन सोचई भला छो न सोचई, कयल कोल तुंहिंजा वचन से असां सां बणिया मट वारी या पाणीअ ते लीका, मञा थो जानम उहे कोल टोड़ण, उहे दर्द भोगण के सोलात नाहिन, उहे दर्द भोगण के सोलात नाहिन। अंदर अधु तुंहिंजो थियो छो न हूंदो, सॼो सूर बणिजी वई तूं त हूंदी, रखी भरम पीअ जो समूरे तो पिंड में, गॾियल ख्वाब पंहिंजा क़तल जो कया थई। अकेलो मूं वेही जॾहिं यार सोचो, अकेलो मूं वेही जॾहिं यार सोचो, लॻम फ़ैसिलो ही उतम नेठ तुंहिंजो, थियम नाज़ तो ते संघारनि संदीता, रखे लॼ लोईअ जी कुछी कोन वाता, ॾिनल घोट पीअ जो क़बूले मिठी पो, चढ़ीअ साण उठ ते थी रोअंदी रवानी, समूरा ही मंज़र ॾुखारा करे वयूं, असां खां ओ सुहिणी किनारा करे वयूं, असां खां ओ सुहिणी किनारा करे वयूं।